रायपुर के आईआईएम संस्थान म भारतीय जनता पार्टी के सरकार के मंत्री मन शुरू करिन चिंतन शिविर। नीति आयोग के अधिकारी ह मोदी सरकार के विकास योजना के ऊपर करिन हवे चर्चा। रायपुर के भारतीय प्रबंध संस्थान में आज दो दिवसीय चिंतन शिविर के शुरुआत होइस। एमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव और विजय शर्मा समेत मंत्रिमंडल के सभी सहयोगी मन शामिल होइन। आज के पहला सत्र ला नीति आयोग के सीईओ बीवीआर सुब्रमण्यम ह संबोधित करिन। अपन संबोधन में श्री सुब्रमण्यम ह बताइन कि विकसित भारत के संकल्पना में केंद्र सरकार ह कैसे भारत के 20 साल में हर क्षेत्र में विकास के रूपरेखा तैयार करे हे। उनकर कहना रहिस कि वर्ष 2047 तक भारत ला एक विकसित देश बनाए के सेती यहाँ कृषि, अधोसंरचना, उद्योग, बुनियादी सुविधा, संचार, शिक्षा, स्वास्थ्य जैसे क्षेत्र में कुछ बड़े स्तर में विकास के कार्य ला पूरा करे के लक्ष्य हे। उनकर कहना रहिस कि केंद्र सरकार हा ये सब क्षेत्र में विकास के रूपरेखा ऐसे बनावत हे कि जेमे 5 से 10 साल में कुछ न कुछ बड़े बदलाव लोगन मन ला देखे बर जरूर मिलही। उहें, केंद्र सरकार के विकास के रूपरेखा के अनुसार ही छत्तीसगढ़ में भी विकसित छत्तीसगढ़ के सपना देख के यहाँ के विकास के काम के रूपरेखा तैयार करे के जरूरत हे। बाइट सुब्रमण्यम। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि दो दिवसीय चिंतन शिविर में केंद्र और राज्य सरकार के जो विकास के संकल्पना हे, ओला पूरा करे के जानकारी राज्य के मंत्रिमंडल के सदस्य मन ला होही। ओही आधार म छत्तीसगढ़ में भी विकास की योजना ला रूप दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।